बड़ी माँ का ऑपरेशन करे बर तैयार हे। Corona virus. Corona virus के पेशेंट हो बताया जा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, मैं हा कल बर्थडे वाला ब्लॉगिंग करे रहे हों, तो फिर वो तो छोटे से बनाना रहिस मोला, जल्दी भेजना रहिस, एकर वजह से तो फिर मैं हा दूसरा वीडियो स्टार्ट करे हों, मतलब दूसरा ब्लॉग के लिए। तो फिर ये तो कल ही मैं हा स्टार्ट कर रहे हों संगवारी हो, लेकिन टाइम के अभाव के कारण मैं एडिटिंग करे नहीं रहे हों, तो फिर आज एडिटिंग करत हों संगवारी हो। तो ठीक हे, आप मन हा वीडियो में बने रहो और वीडियो के मजा लो संगवारी हो। और जे मन हा मोर चैनल में नया हो, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो ये हा सुबह के ब्लॉग हरे संगवारी हो। तो सुबह आज हमर घर फिर से बने रहिस हे अंगाकर रोटी और एकर बनत हे करेला आलू के सब्जी। तो वो दिन सबले बहुत ज़्यादा पसंद आइस हे, तो फिर और डिमांड करिस हे सब झन कि अंगाकर रोटी बना ऐसे करके, तो फिर बड़ी माँ फिर से बना रहिस हे अंगाकर रोटी संगवारी हो। तो ये देखो मस्त लाल लाल सेका हे, मस्त अच्छा लगथे, कभी कभार खाबे ना बहुत एकदम मस्त लगथे। तो पड़ोसी मन के लिए भी बने रहिस संगवारी हो, काबर कि पड़ोसी मन भी मांग करे रहिस हे। तो कोन कोन ला पसंद आथे रोटी हा, तो कमेंट तो करके तुमन बताओ नहीं, फिर भी मैं हा बोल देथों, कमेंट करके जरूर बताया करो संगवारी हो। और मैं सोचत रहों कि मोर बाबू के तबीयत ठीक हो गे करके, लेकिन सर्दी तो ठीक हो गे रहिस संगवारी हो, लेकिन हल्का हल्का बुखार लगत रहिस ओला, पता नहीं काबर। तो ये देखो ओकर सिरप ला मैं फिर से पिया हों, तो फिर देखथों शाम तक ठीक तो हो गे रहिस हे ओहा। काबर ऐसे होथे कि सिरप पिलाथों तो उतर जाथे और फिर से हो जाथे, ऐसे होत रहिस हे। और परी बेबी ह स्कूल जाए बर तैयार हो गे रहिस संगवारी हो, तो ओकर कुछ कुछ होमवर्क बचे रहिस हे, तो फिर करत रहिस हे, ओकर टिफिन विफिन भी तैयार हो गे रहिस हे। तो अभी परी ह ज़्यादा सीखे नहीं हे, और मैं सिखाए के कोशिश करथों तो फिर वो खेले में भाग जाथे संगवारी, तो मैं भी ज़्यादा फोर्स नहीं करूँ, काबर कि अभी तो पूरा जीवन पड़े हे पढ़ाई करे बर, तो अभी से बच्चा मन ला का टेंशन देना हे ना, तो खुद टाइम होही तो फिर वो खुद अपना आप से सीख जाही संगवारी हो कुछ भी लिखे पढ़े बर। तेकर वजह से मैं ज़्यादा ओला फोर्स नहीं करूँ पढ़ाई लिखाई बर। और अभी बहुत बारिश हो संगवारी हो, 2 दिन से लगातार, तो देखो। ये जो है, बड़ी माँ का ऑपरेशन करे बर तैयार हे। Corona virus. Corona virus के पेशेंट डोकरी बर का नहीं आ। डोकरी कइसन हंसत खात हे? कहाँ रे कोरोना वायरस? ठीक हे, एकदम मस्त हे ना। खेत जाए के नया नया जुगाड़ संगवारी हो। इसमें अजीबो गरीब। जल्दी आ, तोला देखाहूँ धनिया। ये दही मलिका। तो संगवारी हो, सब झन खेत जाथे तो कोई भी अपन अपन स्टाइल से लगा के जाथे। तो ये देखो धन्नू भी ह कइसे पहन के जाथे और बड़े पापा ह कोरोना वायरस वाला टाइम के पहन के जात रहिस हे। तो अभी बरसात ऐसे हे कि पूछो मत। बताया जा। और गिरे रोशनी हुई दे। अब एक जन बैठ के ओकर रोत रहिस हे। पानी गिरत हे। हाँ, देख, दिन भर पानी गिरत हे आज। अभी देखा गिर के रोवत रहा है। आज हमार भाई के महाप्रसाद आवा। अनसुईया के लवर हे। तो वही का कार बैठ के रोत रहे सिया। तो घर में काबर नहीं हंसिया रोवत रोवत? नहीं होकर रोवत रहिस हे वो। नहीं बैठे रहिस दादा, ये हमन ला देखिस नहीं, तब रोए शुरू कर। मैं कहा, काबर हमन ला देख के रोवत दादा का? हाथ गोड़ ला सारत रहिस हे। नहीं, मैं एकर कपड़ा देख के जाने जाने गिर गई। डोकरी गाड़ी से। निकर कपड़ा का। नहीं निकाले। आ ना रे, बता ना, एकदम हरामी दोस्त। कैसे गिरे बता ना। नहीं। कैसे गिरे नोनी? नहीं। बता दे ना। नहीं बता। तो ते काबर रोत रहिथे तो बिना फालतू ले? गिर गया। तो कैसे गिरे या? तो कैसे गिरे? ना, ना। नहीं बता। तो कौन मोबाइल में हाथ दे दी तो देख। भारी हंसी लागत रहिस जाने। लेकिन रोवत रहिस नहीं तो हंसत नहीं रहे ना मना। ओकर बाद नहीं। यार गिरे थे ये। तो करा हंसी लागिस। एक कपड़ा नहीं, पूरा गोबर गोबर। अब एक बार संगवारी हो, होली बर करा गोंडाए रहे ला मैं, गोड़ हाथ ला धर के नहीं, इकर पत्थर में करहा गोंडाए रहे, मजा आ गे रिहिस होली बर न रोशनी। मोला नहीं गोंडा सकत हे, करा गोंडा सकत हे। तो मैं फुग्गा मार संगवारी हो, काकर काकर सन इसने होथे, चुप्पे चाप बैठे रहिबे नी, तहान पुराना बात मन याद आथे, वो अपने अपने करहा परेतिन जइन हाँसे लग। मोर सन इसने कई बार होथे, मैं चुप्पे चुप्पे इसने सोचत रहथों, काहे कुछ नहीं, स्कूल वाला दिन मन ला। एक बार बताओं संगवारी हो, हमर क्लास में नहीं, एक झन हमर संगवारी नहीं आ रहिस हे, त हम सामने बेंच वाली मन भी लिख डरिस हे एप्लीकेशन, स्कूल नहीं आए हे ऐसे करके, अउ हमन हमर संगवारी स्कूल नहीं आए हे कि हम मन लिख डरेन, अउ ओ ऊपर से एक ठन एप्लीकेशन अउ भेजवा रहा, पड़ोसी जगह एक ठन एप्लीकेशन भेजवा रहा हे, त एक लड़की के तीन ठो एप्लीकेशन आ रहा हे संगवारी हो, तीनों पूरा सर कर पहुँच गे रहा हे, त मतलब फर्जी वाला एप्लीकेशन हो गे रहा हे तीन ठो। तो काकर काकर स्कूल में इसने होए कि कोनो अपन संगवारी मन नहीं आए त इसने मतलब एप्लीकेशन लिखो, त वही बात हे ना, एकदम याद आत रहे, त मैं बड़ हाँसत रहूँ संगवारी हो कि कैसे रहिस हे कि का सोच के हमन तीन तीन ठन एप्लीकेशन लिखे रहे ऐसे करके। त बात आगे रोशनी की। रोशनी तो आज मैं दिन भर देख के हाँसत ऐसे लागत। हमर स्कूल में तको अब्बड़ के हाँसन इसने तनी। हमर क्लास के लड़का मन अब्बड़ गारी दे, हमन अब्बड़ हाँसथे मन कहिके। एक झन लड़का तनी मोर शिकायत कर दे रहे, "सर, ये दिन भर हाँसथे, गाना गाथे," कहिके। हाँ, मोर वीडियो देखत होही नहीं तो याद आही जरूर। पता नहीं देखत नहीं देखत नहीं पता, लेकिन देखही तो याद जरूर आही कि कोन हरे ते हा। नाम नहीं बताओं मैं हा। रोशनी, रोशनी। पीछे लगी। रोशनी बिछल के गिरे हे, हपट के गिरे हे। बिछलबे ते तो अपन सिलाट। बिछल के गिरबे, हर्रस धर्रस होथे ना। चल हमारे स्कूल में गिरा हूँ। हम काबर जाए तुम्हारे स्कूल में? हम नहीं गिरे हैं तो आज तक नहीं गिरे ना हम। कैसे नहीं गिरे हैं? कब गिरे हैं? हाँ? ले बता। मैं नहीं गिरे हूँ आज तक। ये मन दोनों भाई गिरते हुए रहते हैं मन हमेशा। जाओ। तो मोर बहिनी बर मैं एक ठन गाना गात हूँ। मेरे लिए बहनी मेरी जान है, तू ही मेरे जीने का सामान है। चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है, आँख तेरी झलके तो दिल ये मेरा रोता है। तोला का दर्द होही जब आजा बेटा, आना। वाह, और ए, लाओ, लाओ। करहा जोर से गिरे हे रोशनी हा, बड़ हाँसुआ। तो संगवारी हो, का आप मन के साथ भी इसने कभी-कभी ऐसे होथे कि आप मन के संगी संगवारी या तो कोई अपन हा जब गिर जाथे कोनो कर चिखला विखला में तो कतना हंसी आथे। तो ऐसे होइस संगवारी हो, आज हमर मन के साथ में जब रोशनी गिरे देखे हो ना, तो उतना समय तो हंसी नहीं आइस हे, हंसी आतिस, लेकिन फिर भी रोक के रखे रहों। लेकिन बाद में इतना हंसी आइस, इतना हंसी आइस कि मैं कंट्रोल नहीं कर पात रहों। संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। मैं तो एकदम हंस हंस के एकदम परेशान हो गे रहों, मतलब हंस हंस के पगली हो गे रहों समझ। तो ठीक है संगवारी हो, वीडियो ला यहीं एंड करत हों। मिलथन नया वीडियो में एक नया ब्लॉग के साथ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, जे मन ह नया हो मोर चैनल में, ते मन ह आज के हंसी के लिए, रोशनी के लिए कमेंट कर दू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो ठीक है, मिलथन नया वीडियो में एक नया ब्लॉग के साथ।